ए सारंग भैया, मंगल भैया। हाँ भैया जितना अरे मतलब चले के बेकाहला बेकाहला बोका पंचायत पर प्रधान जी के द्वारा पर। हाँ भैया चले के सुना तंजा कि बेकाहला बेकाहला बोका छूटा छूटकी होके वाला बाटे। हाँ हो सुना तंजा। चला जा देखल जी का होता। हाँ चले के चला जा चलो। प्रणाम प्रधान जी। प्रणाम प्रणाम प्रणाम। बोली जा बात का बा। ए प्रधान जी, हाँ दोनों गोल जुट गइल बा, गांव घर सब जुटिया गइल बाटे। हाई कहलो बे कहल आइया गइल बाड़ा। हां पंचायत शुरू होखे। ए बे कहल बोला तोहार का तकलीफ बा, इतना आदमी के जुटोले बाड़ू। बोला तनी बोला। खाली नाम के हौवे मोर। ना चुप रवि। काहे चुप रही हो? बोल। खाली नाम के हौवे मोरत नहीं बुझेला हमरो दर्द। खाली नाम के हौवे मोरत नहीं बुझेला हमरो दर्द। कहरे खाला कहरे नहाला करेला रोज गलतिया। इस्तवातिया रखले बहनतिया ये दारिया आवे नहीं रतिया। अब बे कहल तू बोला। हम बोली हाँ बोला। हाल कैसे हम बताई दियते माछी न घोटाई। हाल कैसे हम बताई दियते माछी न घोटाई। और टोला महाला कैले बहाला झूठो बनेले सुघरी। इयारावा रखले बाबू जरी ई घरावा लागे हमरो उजरी। अपना गलती से बचे खातिर हमरा पर इल्जाम लगाओ तड़ो। का गलती करी रे? सुना सुना। ए प्रधान जी, हाँ हमार बात सुनी। सुनावा। कबो पी के आवेला खूबे लतियावेला। कबो पी के आवेला कितना लोगों के झूठा कहिए तू झूठ सच बोलती। झूठ बोलतनी। कहना ना हमरो सुनेला नशा में खाली धुनेला। करी लपैया करी दो भैया माने ना एको बतिया। इस्तवातिया रखल बहनतिया के जरिया आवे नहीं रतिया। ए प्रधान जी, हाँ बोली। देखो एकर क्रिया खा के कहतनी। हाँ सुनो। सुनावा। तू झूठो क्रिया खाला। फोन लगाईला ऐसे बतियाईला। फोन लगाईला ऐसे बतियाईला। जब फोन लगाईला ऐसे बतियाईला। या तो रहेले वेटिंग में या तो यानी लाइन चैटिंग में। तनी बतिया के रखे किसिया के कहे चराव तनी बकरी। इयारावा रखले बाबू जरी ई घरावा लागे हमरो उजरी। ए प्रधान जी, हाँ बोला। इनकरा गलत दिमाग के गलत विचार के का हम कही। अच्छा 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 तू ही हमार बात सुनी। सुनावा। गंगा के जल के धोवल भइल बाड़ी।
तहरा नियर बनी हाँ तोहरा का हुआ तनी हमर बात सुनी। सुनावा सुनावा पुनयावे घरवा से हमरा नहीं घरवा से पुनयावे घरवा से हमरो नहीं घरवा से पुनयावे घरवा से हमरो नहीं घरवा से बाबू बतियाई माई से डकरे झूठ बोल दिया बाबू भाई भौजाली से बाबू जीजा बाबू दीदी का पंच गलतिया सवातिया रखल बनतिया से जरिया आवे नहीं रतिया ए प्रधान जी सुनो बोला सुना हाँ सुनावा हमको के एगो बात बताओ तनी सुना सुनावा सुन लो झूठा महाराज के सुन लो हमरा के मेरी बोलते चुप प्रधान जी से कह दे हमार बात अरे कहिला कहिला हाँ कहता नहीं तो हर नासा उतर जाई फिर टाइम ना मिली हाँ सुना बोला चली न बहाना रे कैली मन माना रे चली न बहाना रे कैली मन माना रे चली न बहाना रे कैली मन माना रे तोरा के हम तेजाब रे ये तो तू चाहत रहा राखब ना नैहर भेजब रे हसे जमाना कोहे दीवाना कोई न विपत के मोटरी ई आरावा रखले बबूजरी ई घरावा लागे हमरो उजरी सवातिया रखले बनतिया ई आरावा रखले बबूजरी से जारिया आवे नहीं रतिया ई घरावा लागे हमरो उजरी प्रधान जी दोनों जानी सही वाला जा आ खाली तू लोग के मन में भरम रहा जा घरे खाना आ जा।